गया में साया दिली उघारी चंदन का बोला चंदन कबे तहान बहिन में दिली साया उघारी अरे गया में साया दिली उघारी एकरा खातिर कबया तोहर बहिनी छिनारी एकरा के चंदन बोलो बोलो आवारा के देली बेवारा के देली हिंदू के छोड़ मुसलमानों के देली आवारा के देली मोबाइल नंबर बावारा के देली मोबाइल नंबर हिंदू के छोड़ मुसलमानों के देली हेने हेने तोर धनवा मोर धनवा के में मिला रे तोर छोटी आ तोर बहिनी हमर भैया के परसुता तोर धनवा मोर धनवा के में मिला रे तोर धनवा मोर धनवा के में मिला आ तोर बड़की माई हमार बड़का बाबूजी तोर फूफा हमार फूफा तोर तोर फूफा हमार फूफा अपने खुशी बाबू बोलबा ना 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 आ तोर बड़का फूफा फूफी फूफी तोर फूफी के फूफी पागल ना हो यार हरवा देबे तोर काकी अरे तो हमर काका कि तोर मौसी हमर मौसा के परसुता हतनीता दिला हतनीता काते बलिया पकाली बनवाता दिला ए तबार लिखल बा सुमार लिखल बा बहिनी के तोरा गो भाता ए के कहला से हम तारे बीच में बोलत नहीं ए तबार लिखल बा सोमार लिखल बा तोरा बहिनी के सोरा गो भाता हमारा में से हतनीता काते बलिया पकाली बनवाता दिला हतनीता काते बलिया पकाली बनवाता बोली ना बोला हम तो लोग के बीच में ना बोल रहे तू मत बोलिए हम नहीं बोल रहे आप लोग बोल रहे हैं कबे आवा अरे खइबे न पियबे तो मोटइबे कैसे ए हमरा मुन्ना के कोरा में भेटइबे कैसे कि हमरा छोटू के कोरा में भेटइबे कैसे कबे खइबू न पियबू तो मोटइबे कैसे खइबो ना पियबो त मोटइबो काहे हमारा सुनी लके कोरा में भेट हमारा तोहनी के दोनों तोहनी दोनों लोग के गावल गीत ए चंदन ए रुको ना, छोटू जूतर भैया में जूता लड़ाओ जूता में का बूता लड़ाई तो छोटू भैया ई दोनों के गावल गीत हमरा को याद पड़ गइल अरे कि गया में साया दिली उघारी चंदन का बोला चंदन कबे तहान बहिन में दिली साया उघारी अरे गया में साया दिली उघारी एकरा खातिर कबया तोहर बहिनी छिनारी एकरा के चंदन बोलो बोलो आवारा के देली बेवारा के देली हिंदू के छोड़ मुसलमानों के देली आवारा के देली मोबाइल नंबर बावारा के देली मोबाइल नंबर हिंदू के छोड़ मुसलमानों के देली गया राजपूत के देली चमारो के देली अपने मैंने पूछा देख ला ये कहाला बोलो बोलो भाई भैया क्या कहता है क्या कहता है मेडिकल में बैठा दी खाली पैसा 0 माइल आरो में देली 0 माइल आरो में देली हाय राम रोकेली मोटर गाड़ी
छूटी ना मारा उनको के बिल्डिंग फेंका लगबो हां कर से बकबक कुछ बोलत है ता नाम दले नहीं की हम तार नाम लेते नहीं तू दले तर ना तार माई का किदिया खाते नाम कहो के हम भाई काहे किया खाई भाई लाल मरचाई हरा हार के पिसाई हो लाल मरचाई हरा हार के पिसाई छोटे बाबा के पीछावा छपाई हमारे आगावा छपाई हो हमारे आगावा दो चार जना ना कहे नहीं क्या होता भैया छपाई तार पास हवा छपाई भैया छोटे भैया 2 मिनट उतना हमरा बोलना है दो चार जना का हम देखनी है हां कि लोग कहे लगे खाली गाली गावता है तुम लोग गाली हां बोलते हैं सही बात है हमनी के तो बड़ी तोप ढाक के गावतन जाए एक जनी के देखली गोले में कि लाल मरचाई हरा हल के पिसाई हां आ फलाना के गाड़ी पर थोपाई अब ओकरा के कोई कहलो नहीं कैसे को लड़की गोले देनु हां जी उ लड़की हिया नहीं मैं तू लड़का हवा तो जन कहो मैं नहीं बोलती कभी हम के करो फेरा में नहीं खे कि छोटे बाबा के थोपाई ओकरा थोपाई तो हमारा मजा आई हो देखो जे पवन सिंह जी के पसंद करे वाला बा उ खेसारी के गाड़ी दी आज खेसारी के चाहे वाला बा पवन सिंह जी के गाड़ी दी इहे दुनिया ह तक कमेंट के फेर में पड़ल तो गइलू एक दिन बड़ी दुखी रहे लेकिन बते ब्याह जी हमनी के मंगल गाड़ी गावतन जा तब लोग के परेशानी बा हम कने ओ फेर में पड़ल ले हां त मरले दुनिया कब चले बा कि तू बढ़ आज तू गावत तड़ू तू बजावत तड़ू चाहता से कब कबेवा मर जा कब चंदन मर जा इसकी मार्केट खत्म हो जाए तो हम ही चाहते हैं कि समधि के थी पथो पाई आज एकरा नीक लागता वो अपना दुआरी पर बुला के हां आ दू गोला वाला कारागरी ना माई बहिन भगनी हां जी माई बहिन भगनी को गाड़ी देते सर तब वो दुआरी पर लोग सुनाता हमनी के केकरा करे हमनी को अपने में गाड़ी देते जा काहे से कि बियाह के उत्सव हो आ बियाह में जब तक हमनी के मंगल गाड़ी गावतन जा लेकिन वो भगनी तक नहीं कसे छोड़ दू गो धुरंधर जो कहल जाला देखनी को ओकरा भगनी के बोलता वो ओकरा भगनी के सही ई बात हमनी में हो जाओ तो गोली चल जाए वो दो गोला वाला लोग के मरावे के आदत हो गइल बा उ लोग अपन सुनता मरावे के आदत हो गइल माई बहिन भगनी के सुनता लोग हां बिल्कुल होता हमारा भगनी के हमारा माई हमारा बहन के कह देबो गौनई चल जाओ ताखा पर हम ओकरा बातें गाना बजाना बंद हो किसी के बारे में उल्टा से तने जो गा रहा है जिसको लोग पसंद कर रहे हैं वो अच्छा है क्लियर बात है हेलो समधि के थी पर भाई हमार हृदय जुड़ाई हो गावा भाई हमारा गावा छपाई ए बक्सर के नदी में धोवाई कबीरा के नदी में धोवाई हो कबीरा के नदी में धोवाई हो हेलो आहा इतना बात हो गई कुछ तो बानू तारा दोनों लोग में तारा दोनों लोग में कुछ बा बहुत सुनील भैया सरकार जी तारा लोग के बुलावत काहे खातिर सबसे खत्म मंगल गाड़ी खातिर रामचंद्र सुन ले रहले शिव जी सुन ले रहले मंगल गाड़ी कुछ बात तबे नो आहा तनी मार द कुछ तू हम मार दे मार